बिकट परिस्थिती काल आम्ही हे सायडीन वयतना आमकां जेन्ना दिसली मालप्या जंक्शनान, तो आम्ही विषय ल्हान धरलो आणि जो टीव्ही चॅनल्स आसा मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडियान तो विषय उचलून धरलो. सगळ्या चॅनलाच्या उपकार आणि धन्यवाद म्हणटा. असेच विषय जे लोकांक जाय ते तुम्ही सगळ्या चॅनलांनी उचलून धरून आयज सरकारा कडेन कसली अपेक्षा उरलेली ना, पण तुम्ही जी चॅनलां आसात, जी मिडिया आसा तेंच्यांनी हे विषय ल्हान धरपाचे आणि लोकांचे अडचणी दूर करपाचे. आणि आयज ह्या ट्रॅफिक पुलिसाक सरकाराक जाग येयली आणि त्यांची नियुक्ती करून आयज तो रोड सेफ्टी करपाचो तेंच्यांनी प्रयत्न केलो, ते हांव ट्रॅफिकेचे धन्यवाद म्हणटा. बाईट दिल्लेली की मोठे जंक्शन आसा आणि जंक्शन भरपूर त्रास जातले. आयज ह्याच यंत्रणेन काम सुरवात केलेलें आसा. कितें दिसता तुमकां? म्हाका आज एक बरा दिसता की काल आमी जी मालपे जंक्शनार जे चार रस्ते आसात आणि सगळी कडसून जे गाडयो येतात, त्यामुळे ॲक्सिडेंट जावची शक्यता असे आम्ही असं काल सांगलेला. त्या दृष्टिकोनातून आज हे ट्रॅफिक पोलीस असत आणि त्यांच्यानी हे रस्त्याचा डिव्हिजन करून एक बरा असा कार्य केलेला असा. त्याबद्दल त्यांना मी पोलिसांकडे धन्यवाद दितोय. आणि असाच हे ट्रॅफिक पोलीस सध्या कायम ठेवचे की जेणेकरून हे ॲक्सिडेंटचा धोको कमी जातलो. म्हणजे सरकाराक तुम्ही डिमांड केल्या उपरांत लक्षात येता अशें दिसता? आम्ही सरकाराक डिमांड केलं. त्याच्या आधी कोणी काय हे करूंक नसला, तेव्हा धोको असलो मोठो ते आम्ही डिमांड केल्यानंतर आज हे ट्रॅफिक पोलीस ठेवले असत. त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आम्ही हांगा बातमी काडलेली मालप्या पेट्रोल पंपार की ॲक्सिडेंट जावपाची शक्यता आसा. ते आयज काल तेंच्यांनी दखल घेवन सरकारी यंत्रणान दखल घेवन खरेंच बरी गोष्ट केल्ली आसा की हांच्यानी रोखडेच लक्षान घेवन आमी ते दाखयतकच तेंच्यांनी रोखडेच हें केलां तेंच्यांनी. आनी आयच्या ट्रॅफिक पुलीस बीन आज दवरल्या तेंच्या आनी तेंचे खरें हांव आभार मानता गव्हर्मेंटाचे. एक जालें ते आभार मानता म्हणजे हांच्यानी अशी वाट पळोवंक जायना की खंय कितें आमी लोक जनता दाखयतली आनी मागीर ते जातले ॲक्सिडंट जायसर वाट पळोवंक जायना. आनी तेंच्यांनी खरें बरें केलां. ॲक्सिडंट जावच्या आदी हेंच्यांनी जें हें केलां पळय ते योग्य आसा. हांव जी गव्हर्मेंटाचे हांव थँक्यू म्हणटा. धन्यवाद.